बाहूखोसो ऐं آس ऐं बरसाति सबबि हज़ारे माण्हू बेघर थी विया आहिनि मुतासिरनि متاثرن हिन वक़्तु وقت कंहिं बि सार न लधी आहे एस एस न्यूज़ जे रिपोर्टर अली अकबर निदवाणी मूजिबि समाज सुधारक शागिर्दु अकबार मंठार घो चयो आहे त सिंध महाबोर्ड खां वधीक ख़तरनाक बोर्ड जी लपेट में आहे लखे माण्हू बेघर थी विया आहिनि ऐं खुलियल आसमान हेठां बुखूं काटे कसम परस्ती वारी हालति में आहिनि माण्हुनि जी जान माल ऐं अनाज खे वॾो नुक़सानु पहुतो आहे पर हुकूमत किथे बि नज़र नथी अचे ऐं नई हुकूमती नुमाइंदनि मुतासर माण्हुनि पोची का वाहुर कई आहे हुन बाहु त बाहूखोसो यूसी ताज़ो खोसो जा सवे ॻोठ पाणी जे घेरे में आहिनि कई अजा पट पइजी विया आहिनि फ़सल बि पाणी में ॿुॾी वियो आहे चूंडियल नुमाइंदनि खे खोसो जा सवे बुॾल ॻोठ नज़र नथा अचनि हैदराबाद जे इलाइक़े लतीफ़ाबाद में ॻोठु धनो पटेल ॻोठु हाजी ख़ान लघारी ॻोठु दड़े मियाणे ॿियनि ॻोठनि जे रहवासनि खे टेंट राशन ऐं ॿियूं सहूलियतूं न मिलणु ख़िलाफ़ु क़ौमी अवामी तहरीक ऐं मुतासिरनि एतिजाज जी एस एस न्यूज़ जे रिपोर्टर फ़ाज़िल चन्ना मूजिब उन मौक़े ते अखवाण अल अल्ताफ़ ख़ासेली मोहम्मद बख़्श सोलंगी मीर मोहम्मद सोलंगी ऐं विक्रम ठाकुर चयो त हिकु हफ़्ते खां बोड मुतासिर ॻोठाणा पंहिंजी मदद पाण तहत लतीफ़ाबाद ॾह नंबर भरिसां बचाव बंदि अची वेही रहिया लतीफ़ाबाद जो असिस्टेंट कमिशनर ऐं मुख़्तियार कार अचण लाइ तयारु न आहिनि हुननि चयो घर ॿुॾी विया आहिनि बुखनि में पहा थी रहिया आहियूं न राशन न टेंट आहे का मेडिकल कैम्प बि न आहे इलाइक़े में नांग ऐं बालाऊं निकिरी आयूं आहिनि मुतासनि चयो हैदराबाद में पंहिंजा नवाज़ी तहत मनपसंदि माण्हुनि खे नवाज़ियो पियो वञे ग़रीब माण्हू लावारिस बणियलु ठुल में जसकम طرفان برسات متاثرن जी वाहर न خلاف ख़िलाफ़ु ریلی जी रैली कढी धरणो हुयो वियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर ख़ैरु मोहम्मद गोलो मूजिब जसकम अॻुवाण मामा शमन सुमरो कामरेड लियाकत सरकी वसीम कुरेशी गुलमीर बुरड़ो शाहिद सरकी मज़लूम सिंधी ऐं ॿियनि जी अॻवाणी में मीर दरियाखान खोसो चौक खां एतिजाज जी रैली कढी शहर जे मुख़्तलिफ़ चौकनि खां गुज़रंदे एसी ऑफिस थुल जे अॻियां रोड ब्लॉक करे धरणो हुयो वियो उन <SX> clouds... मौके ते अॻुवाणनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त तालके ठुल में मुसलसल बरसाति जे करे वॾी तबाही थी वई आहे ऐं लखे एकड़नि ते बीठलु फ़सुलु तबाह थी विया आहिनि ऐं हज़ारे माण्हू बेघर थी विया आहिनि पर बरसाति मुतासिर बेयारो मददगारु खुलियल आसमान हेठां वेठल आहिनि हुननि डी सी जेकमाबाद खां मुतालबो कयो आहे त बरसाति मुतासिरनि जी वाहर कई वञे बि सूरत में सख़्तु एतिजाज कयो वेंदो बुर्डीशाह करीम वेझो सईद मतु शाह लॻ ॻोठु राशि कोली में, कोल में बरसाति तबाही मचाए छॾी एस एस न्यूज़ जे रिपोर्टर राजा करीम कोल्होड़ मूजिबि मिसकिनन विष्णु कोले चेतन कोले प्रेम कोले ॿियनि जा कच्चा घर डही पटि थी विया ॻोठ जे चो तरफ़ पाणी आहे अचु रस्ता बि थी ॻोठाणनि जो चवणु आहे त सदन को बि धणी साईं कोन्हे तक जे चूंडियल नुमाइंदनि तोड़े इंतिज़ामिया मां को बि हाल पुछण लाइ लड़ी नाहे आयो हुननि वस वारनि खे अपील कई आहे त सननि ॻोठ मां बरसाति जो पाणी नेकाल कराए डि॒नो वञे ऐं किरयल घरनि जो मुआवज़ो डि॒नो वञे जरवार यारो लुंड रोड खे कट हणंदड़ सोरहं ॼणनि मथां केस दाख़िल कयो वियो एस एस न्यूज़ जे जा रिपोर्टर जावेद पोसतार मूजिबि राति देरि सां जरवार थाणे ते जरवार यारो लुंड के, कट हणंदड़ सोरहं अण सुञातलु गोठाणनि मथां रोड खाते जे सब इंजीनियर मुमताज़ चनो जी फ़रियाद ते केस दाख़िल कयो वियो आहे केस में ड्यूटी अटका मोतमार धमकीन ऐं गैरकानूनी सरकारी रोड खे टोड़े नुक़सान ॾियण जा कलम हया है विया केस दाख़िल थियण बावजूदु रोड खे लॻल कट बंदि न थी बच्चलपुर में सरकारी प्रेस क्लब जो इफ्त थी गुजरो जैमें खास मेहमान शिरकत कई एस एस न्यूज़ के रिपोर्टर मोहम्मद अजीम पखरियो मूजिब तक़रीब में लख ॾिनो ख़ान उनणु ॻोठु गाज़ी ख़ान पखरियो जे नेक मर्द शफ़ी मोहम्मद पखरियो अमीर बख़्श पखरियो ॻोठ मोहम्मद अनवर चांडियो ख़ान मुमताज़ चांडियो ऐं इमामुद्दीन चांडियो ई ॿियनि शिरकत कई उन मौक़े ते हुननि मोहम्मद अज़ीम पखरियो खे प्रेस क्लब सरकारी खोह जो सदर चूंडजण ते सिंध जी सकाफ़त अजा तोहफ़ा पेश कया